जोहार छत्तीसगढ़, जैनेंद्र कुर्रे, छत्तीसगढ़िया जिला सह संयोजक कोरबा। बार बार सुने म एसीबी कंपनी के नाम ह आत हे, ओकर आतंक बहुत ज्यादा बढ़ गे, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कौन सा अगला असना रणनीति बना हे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना मुड़ म पागा बांध के निकल गए हे। अउ ए परदेसिया आताताई अउ ऐसे दलाल किस्म के पुलिस वाला मन ला भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना चेतावनी देवत हे। सख्त आवेदक बनिस अपराधी, ऐसे सिस्टम जमाए हे ये पुलिस वाला मन। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अब किरिया खा के निकलत हे एकरा ले कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऐसे पुलिस वाला मन के फर्जी एफआईआर के जमानत नहीं लेवय। अगर दम हे पुलिस वाला, तैं दलाली खाए हस, तैं एसीबी कंपनी के दलाली खाए हस, है तोर म दम, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी ताल ठोक के बोलत हे कि जेल डालते हैं। लेकिन छत्तीसगढ़ म अब छत्तीसगढ़िया मन के साथ ये अनाचार, ये द्वेषपूर्ण कार्रवाई ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नहीं कर सके। अरे हम जाबो जेल, ये जेल हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बने हे, छत्तीसगढ़ के माटी के बने हे, छत्तीसगढ़ के महतारी के धुर्रा के बने हवय। वो जेल म छत्तीसगढ़िया क्रांति सेना जाही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन जाही, वीर सपूत हमर बघवा भाई मन जाही। ये दलाल चोरहा, एसीबी कंपनी के दलाली खाने वाला ये हमर दीपका के पुलिस और यहाँ के पोसवा कुकुर मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना चेतावनी देवत हे, खबरदार, ये दलाल मन के तुमन चाटुकारिता करके अपन झोला भर के अपन डौकी लइका पोसत हो, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना चेतावनी देथे, तुंहर थारी म ये महतारी के गोटी माटी तक ला नहीं बाचन देन। अरे जेल हमन ला भेजिया ना, हमन जेल जाबो, कोई तकलीफ नहीं हमन ला जेल जाए बा। एक नहीं 1000 फर्जी केस हमर ऊपर ठोक दव, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जे दिन लौठी चलही, ओ दिन न तुमन बाचव, न तुंहर ये दलाली के पैसा बाचे, न ओ दिन एसीबी कंपनी के ये जो रवैया चलत हे, वो कोई नहीं बाचे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक बार पुनः चेतावनी देवत हे कि फर्जी एफआईआर करके छत्तीसगढ़िया मन ला जेल पठोए के बूता ला बंद कर दव, नहीं तो अब छत्तीसगढ़िया जाग गए हे, तुंहर बूता बनाए बर तैयार हे लौठी धर के। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जेल जाबो, जेल जाबो, एक गोड़ रेल में, एक गोड़ रेल में, जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।